लो बाई जी, कटने गया था थे? दो घर तो जोई ने आईगी, तीजा घर जावती, बढ़िया वियो थे रस्ते मिल गया। लो हालो घरे हालो, रोटी जीम लो, तैयार है। थोरी पसंद रो सोजी रो हीरो बणायो, साथे सब्जी पूड़ी ने मसाला वाली छाछ, जो हालो फटाफट जीम लो। भाभी, इतो जल्दी बणायो आज? अरे थे हालो पहले जीमो, खाणो ठंडो हो जी। अरे थे हालो पहले जीमो, खाणो ठंडो हो जी। लो बाई जी, थे अठे विराजो, मैं थोड़ी थाली परोस ने लाऊं। काल तो हेंग दन भूखी मरी ने हांज रा ठंडा बाटिया खादा, बाकी आज तो हवेर बढ़िया वी। हवारती हवारती हलवा पूड़ी खाऊं। लो बाई जी, पेट भर ने जीमजो। ने मैं मईनी सूं गाबा होटूं, थोरे नी वे रे कोई चीज तो मने हेलो पाड़ दीजो। अबे तो पेट भर ने जीमणो पड़ी, 2 दन री कसर काढ़ दूं आकी। ने 2 दन आगलो ही खा लूं, काई ठा वेरे भाभी अब अटी वटी भेजेला, नी विन भाभी रे अठे खा लो, उन भाभी रे अठे, ये भाभी मारे बढ़िया खाणो तो बणायो, अटे ही जीम लूं, वेरे कटे नसीब वेला के नी वेला। बाई जी, हंको मत करजो, पेट भर ने तो जीम्यो। अरे भाभी, आज तो गला हुंदी धाप गई। वा, अबे मैं नी थोड़ी फर ने आऊं। ठीक है वा बाई जी। अरे बाई जी, कटने जाओ, ढबो, ढबो। बाई जी, तीन घर पा जोया अन थे तो सोतोड़ा घर में बैठा था। अब निकलिया जन ठा पड़ियो। लो हालो, अबे फटाफट घरे हालो। भाभी, एड़ो कोई काम पड़ियो? अरे बाई जी, मैं बणाया आज खीर पूड़ी ने छोला रो हाक, थोने घणो भावे नी जणो। लो हालो जीमो, ठंडो हो जी। पर भाभी, मैं कीकर जीमूं? अरे कीकर को मुंडो जीमो। लो हालो हालो बे, मजाक मत करो, एन खाणो ठंडो हो जी। पर भाभी। बाई जी, देखो, काल मारे टोगड़िया रे चक्कर में थोने नी पाणी रो पूछ्यो, नी कोई रोटी रो पूछ्यो, जणे उठ हवार ने बैठी हुई पहला, मैं के अबे तो बाई जी ने बढ़िया जीमण जिमाणो पड़ी, नी तो बाई जी रूठ गया तो बाई जी पीर कोनी आवेला, पछे यूं तो भूंडो लागे बाई, जणू पहला थे हालो ने जीमो अबे। पर अब मैं किने पेट में घालूं? भाभी, वो है नी, चौथा नंबर वाला भाभी, मारे आज खाणो बणा लियो तो जो मैं तो खा लियो, तो अबे मैं बेपारे खा लूं। ठंडो वियो पछे को पुड़ियो ने बीजी ने चोखी थोड़ी लागे, ने कितो खायो, थोड़ो थोड़ो खा लीजो, थोड़ी खीर ने पुड़ी ने साख लीजो, ला हालो। ठीक है, वा थोड़ो पो साखूं। सोरा, जा टोगड़िया नंगे राखजे, कूतरा दौड़ा पे पड़े। मम्मी, मारे तो होमवर्क करनो है। तू कोई आज रे आज डॉक्टर ने अफसर बन जाई? तू जा, टोगड़िया नंगे राख, थार बुआ ने पहला जिमा दूं, पछ मैं भी जाऊं। बाई जी, थे बाहर क्यों ऊबा? माय आवो, लो बो, थोर दरी बिछा दी, मैं लेने आऊं जीमण। ठीक है भाभी, थोड़ो ही लाजो, आधी कटोरी खीर ला दीजो, एक पूड़ी ला दीजो बस। काल तो कोई भाभी पाणी रो लोटा तक नी पूछ्यो, ने आज देखो बढ़िया बढ़िया जीमण जिमा री, पर मारो तो पेट पहले ही भरियोड़ो, अब किन पेट में घालूं? भाभी, इतो किन लायो? मैं तो कियो तो थोड़ो ही खाऊं, मैं तो चाखूं। खीर ने घणी ला दी, थोड़ी कम कर लो। कम वेरे को करे बाई जी, इतो तो लायो ने थोड़ो तो खाओ इसके बस कोई। थे कोई सरक लियो जको साखो। पर भाभी, मैं तो पेट भरियोड़ो है के खादोड़ी हूँ, जणू केवूं, थोड़ो कम कर लो, इतो कोन भावे। मने कोई ठा है तो थे थोड़ा 7 नंबर वाला भाभी रे अठे जीमो, मैं तो भर भर ने बनाया। अबे तपेलो भरियोड़ी तो खीर पड़ी ने हाक कड़ाईलो भरियोड़ो पड़ियो, ने इती तो पुड़ियो तड़ी, इतो कुण खाई? लो खाओ खाओ पछे वगाड़ो वई। वा रखो। वा भाभी, मैं तो खा लूं, वेर मार कोई कोन चीजे, थे थोड़ा काम करो। लो पछे गा 20 व्याई है तो मन वोटो ही बनावणो पड़ जो, वोटो ही बनाऊ पो। वा थे जीमो, वेरी कोई चीजे तो मन हेलो पाड़ दीजो। ना ना भाभी, थे बना लो। अब कई करूँ, इतो सारो किन पेट में डालूं, आगे तो मारे मावे कोनी जण मैं तो फरा ने बाहर निकली तो भाभी पकड़े ने अठे ला दिया। अरे जी मारी आए, अब जीमनो तो पड़ी। खीर लागी हवाद घणी, बाकी पेट में जगह ही तो होनी चीजे। लो भाभी, मैं तो जीम लियो, सळो ही कर लियो, ने मैं जाऊँ थोड़ा टोगड़िया नंगे राख दूँ। मैं वाड़ा में बटे थोड़ी फरूँ, कोई घणो खा लियो, ने छोरा ने पो मेल जब वो पढ़नी पढ़ाई भी करी। ठीक है वा बाई जी, थोड़ी देर नंगे राखजो जब तक मैं वाटो लेने आऊ रही हूँ इन्ने तो। लो बाई जी, थोनी भाल री थी, तो हम ही मिल गया। लो हालो फटाफट घरे हालो अबे। क्यों भाभी? क्यों कई? थार मनपसंद जीमण बनायो। है के थे काले आया जद तक तो मैं सळू करने बैठा था, ने कोई रोटी उणी टाइम खादी जको मने तो आळस आ गयो जो मैं हुई गई, थोने जीमण रो ही कोनी कियो। जण थोने भाई ने कियो जको वे मारे माथे कित्ता ही रियो बळिया के मारी बहन ने भूखी कोई मारी है। जको पाछा आज मैं नी थाने वास्ते बढ़िया जीमण बणायो, लापसी ने कढ़ी ने मोठ ने बाटा ने। भाभी, लापसी? क्यों, थाने लापसी पसंद कोनी? थाने तो मारी हाथ री घणी लापसी भावे नी। हाँ, थोरी हाथ री लापसी तो घणी भावे भाभी, पण मैं बेपारा खा लूं। अबे कई के मारे पेट में जगह कोनी। चौथे नंबर वाला भाभी ने तीजे नंबर वाला भाभी जीमण बणायो तो जो उणरे घरे जीम ली। अरे थारे चौथा नंबर वाले ने तीजा नंबर वाली भाभी घणो घी घालियो वई तो मोरे हाथे आवे जड़ो मोई घालो के मो कोई लुका कोई जीमाओ कोनी, जको थे इता दोरा वो रे मो घरे जीमता। पर भाभी थे तो रीसा बळो रिया, मैं तो यूं केवूं के मारे पेट में जगह ही कोनी, मैं बेपारा खा लूं। ना ना बाई जी, मने ठा है, थोरे तो वेस भाभियों ज्यादा वाली है, जको वटे वटे ही जा जा ने वळो है। नी मैं थोरे बणायो हूँ, इतनी मेहनत कीधी हूँ, थोरे दो कवा लेवा में कोई कोई वे जाई थोरे। यूं नी के हाँ भाभी ला हालो दो एक कवा पा जीमूं, ने मुंडा में नट गया, मने केड़ो लागो। एक तो मारा गोडा दुखे, कमर दुखे, तो ही बणायो मैं थोरे वास्ते। वाह बाई जी वाह, नी जीमो तो थारी मर्जी, भलो ही मत जीमो। मैं तो मारा आज कियो जो कियो, पछे मैं तो कोई कहूँ कोनी। अरे भाभी, थे तो रियो बळ गया। लो हालो, मने थोरे हाथ री लापसी घणी भावे, थोड़ी पी जीमूं। हाँ, थोड़ी ही लाजो मारे। लो जणे हालो बाई जी, जीमो फटाफट, ठंडी पी होई लापसी। बाई जी थे अठे उसा सोफा माथे बो पा, मैं लऊं थोरे थाली। भाभी, थोड़ी लापसी लाजो बस। भाभी, सिर्फ थोड़ी लापी ला देता, अब लापी री वाटकी दे दो, ये सब बाद में खाऊं मैं। ते थे कियो जणे थोड़ो ही तो परोस ने लायो हूँ मैं। भाभी, इतो खा गयो तो मैं थाने पहुंच जाऊं, मारो पेट फूट जाई। बाई जी, ये तो केवा लेवा री बात तो है, आज पहले ही कनो पेट फूटो है खावा ऊं, कोई कोनी फूटे, थोड़ोक है, जीम लो थे तो। मैं अठी हूँ कमरा में, थोड़ी आडी वऊं, वणायो इतो जो थाकी होगी, ने वेरे कोई सीजे मने हेलो पाड़ दीजो। हाँ भाभी, थे आराम करो, मारे कोई कोनी सीजे, इतो जीम लो मैं तो घणो मारे। कोई कोई सीजे तो हेलो पाड़ दीजो। आज तो मारे ठाणे जावा रा हंज आ गया है। लागे कई करूँ, भाभी ने इतो ना दियो है, तो किते ही बोलिया न किते ही नाराज विया न, अब इतो सारो थाली में लान रख दियो, किकण खाऊं मैं? मारे तो आगलो ही कोनी मावे रियो, पेट पो फूट ही मारे तो। कई करूँ, यूं करूँ, थोड़ी लापसी साख लेऊं, ने ओ तो हैंग भेळो कर, ने गां रे लेके जाऊं, गां ने देन आ जाऊं। वाह बाई जी, मैं तो अठी बऊं, नींद ही कोनी आवे, मैं तो गी ती ने आडी वी, नींद ही नी आवे। लो थे जीमो ने मैं तो अठे बैठी हूँ। भाभी थे आराम कर लेता, थे अठे बैठा था, कमर दुखणी आ जाई। ना ना बाई जी, हैंग दिन हुता ही रहो, कोई काम है। थे जीमो, थोरे कोई सीजे तो मैं होरी पुरसगारी करूँ। किकण बताऊं इणोने, सीजे कोनी रे, मैं तो गां ने देवा रो होच री थी, किकण जाऊं, जीमणो पड़े। कई व्यो बाई जी, जीमो? हाँ, हाँ, जीमो। हे राम, कठे घालूं, पेट में तो जगह ही कोनी, किकण केवूं भाभी ने, हमजी कोनी। वाह बाई जी, इतो दोरो खावीजे तो यूं करो। कोई थाली ले लो के? वा ले लो, रख दो ढक देने, मैं बाद में भी खाऊं। ना, ना, इतो तो खाओ इस। ए दो बाटा है के, ए पाछा दे दो मने, एक बाटो राख दो ने बाकी वो जीम लो। हाँ, हाँ भाभी, ए तीन ही बाटा ले लो। बाई जी, पेट भरने तो जीमिया, वेर जीमना हो तो कह दो। ना, ना भाभी, अबे थोड़ी फरन आऊं। पेट में जगह ही नी। हाय, दोरो लेवीजे रियो। बाई जी, अरे बाई जी, यूं किकण फरो मुंडा लटकाएड़ा? लो हालो मां घरे हालो। क्यों भाभी? बाई जी, थाने बढ़िया जीमण जिमाऊं। लो हालो, खाणो ठंडो हो रियो है। भाभी, थाने मैं हाथ जोड़ू, पगे पड़ू, मने थे जिमाओ मती, जीमण रो नाम ही मत लो भाभी। अरे बाई जी, एड़ो कोई हो गयो? भाभी, हवार की इतो जीम लियो हूँ, पेट में हाय कोनी मावे रियो। हाय लेऊं तो किकण लेऊं मैं? अब मैं मारे कोनी जीमीजे भाभी, माफ करजो। बाई जी, थे हेंग स्यारो घरे जीम लो, बाकी कदी मारे घरे तो जीमो इज कोनी। मैं कदी थोने जीमण ने बुलाऊं तो हर बार थे यूं ही केवो, मारे तो पेट भरियोड़ो है, उण भाई रे अटे खा लियो ने उण भाई रे अटे खा लियो, पण थाने नी मारे घरे री रोटी कोनी भावे। अरे एड़ो पचको मको जेर थोड़ी मिलावो खाणा में। अरे भाभी, थे कोई बोलो रे, जेर क्यों मिलाऊं? मैं एड़ो कद कियो थोने? हाँ तो जणीस तो बाई जी थे मारे घरे खावता दोरा वेवो। अरे मैं तो थारे पसंद रो खाणो बणायो कि थोने जिमाऊं, ने थे को रिया कि मैं कोनी खाऊं, हाथ जोड़ो ने पगे पड़ो। अरे एड़ो थारे खावा रो मन नी वे तो सीधा मुंडा माथे ना दो नी, हाथ जोड़ना पग जोड़ना एके नेरे वे, ए नेरी बातों क्यों करो? अरे भाभी, मारो वो मतलब कोनी तो, मैं तो यूं कह री थी कि मैं घणो खा गई आज, अण वास्ते अब कोनी खा सकूं, जणू कियो। थे यूं कीकण कियो कि मैं थारा हाथ जोड़ूं ने पगे पड़ूं, जको मैं कोई थाने कोई जेर देऊ री हूँ कि कोई खाणो में कोई मिलान खवाणू री हूँ, जको थे हाथ जोड़ो ने पगे पड़ो रिया मारे, ने नी खाऊं को रिया, हैं? नी थे थारे दूजा भाइयों रे अटे तो घणो ही खादो, ने मारे अटे खावता ने थोने इतो जोर क्यों आवे? हैं? ने पसे कहे कि भाभीयो राखे कोनी। अरे कीकण राखे? ए देखो नणदो, जे भाई घणा राखे के, घणा सोखा सोखा बेस देवे ने घणो घी गाले के बटे जा जा ने घणो ही जीमो, ने मोरे अटे आवतो दोरो वेवो थे। मने को ठा तो यूं मुंडा सडाओ, मैं तो बणावती कोनी जीमण। मैं तो होच्यो राखड़ी आई ने हेवो बणा दूं, जको होरी खाई, दूध घालूं ने घी ने शक्कर घाल ने नणंद बाईसा ने जिमाऊं। ने नणंद बाईसा तो के, हाँ, मैं तो कोनी खाऊं। अरे भाभी, मैं घणो जीम लियो जणू, मैं बार बेपारा जीम लियो। ना, ना, थे कोनी जीमणो, थे मोर घर क्यों जीमो, मन ठा है। हाँ, थे रेवा दो, थे इतनी तकलीफ कोनी करनी। थारो मन कोनी मो घर जीमणो, तो मत जीमजो। पर जीमण ने ना थोड़ी दियो भाभी, अबे कोनी जीम सकूं, बस इतो केवू रियो। हाँ, तो अबे जीम लेता तो कोई हो जातो, कोई बिगड़ जातो थारो? भाभी, मैं घणो खा गई ने और खा लेऊं तो मारो पेट फूट जाई। पेट तो थारो फूटे नी फूटे, तो केवा लेवा री बात तो है, बाकी मन मारो फाट गयो आज। थारे वास्ते जीमण बणायो ने थे मुंडा में तो नट गया, आज तो मारो मन ही फाट गयो। अरे भाभी, थे तो रीसा बळो रिया, यूं मत करो भाभी। लो, थोड़ी वाटकी में नी हेवो डाल दीजो, ने थोड़ो टिपरियो भरो दूध, ने आधो टिपरियो घी घाल दो, थोड़ी शक्कर नोक दो, बस इतो इतो ही लाजो मारे, मैं खा लेऊं। लो हालो। लो, लो जणे, तैयार है हेवो तो, हालो फटाफट, मैं तो थोने अटे वटे जोईस री थी। लो हालो, ठंडी भी वई। लो भाभी, मैं अटी मोसा माथे बऊं, थोड़ी सी लाजो हेवो। हाँ, घणी कोनी लाऊं, थोड़ी सी लाऊं, थे थोड़ी खा लीजो। अरे भाभी, इनो मोटो वाटको कोनी तो को घर में? अरे बाई जी, थोड़ी तो लाई हूँ, कटे घणो मोटो वाटको जको। लो अबे, हेवो खा लो। हाँ, लाओ वा। वा भाभी, हेवो तो मैं खा लेऊं, थारे कोई काम वे तो करी आवो। बाई जी, काम तो हारी उम्र रो है, लुगायां ने तो लाण मरती मरती नी घर रे काम री चिंता वे, के अरे ओई करूँ पो, ओई करूँ पो, कई करो, हेंग दिन काम ही काम है। लो थोड़ी देर थारे कने बऊं, बातों करूँ। लो बे, वही पूरी खाणी पड़ी। लो, लो बाई जी, खाओ, पछे ठंडी भी हुई, हेंग भेळी हो जाई, पछे चोखी कोनी लागेला। हाँ, हाँ। वा भाभी, यूं करो नी, एक लोटो पण ला दो। हाँ बाई जी, लाऊं। बारे ले जान कूतरो ने घाल दूं, थोड़ी घणी राख दूं जो खा लूं ना हमें। अरे बाप, थे अटे? अरे बाई जी, कणे री मैं थाने भाळू री हूँ, थे अटे बैठा। लो हालो घरे हालो, रोटी जीम लो। थारे आज इडली सांभर बणाया। कोई भाभी, इडली सांभर? अरे देराणी, को नणंद बाईसा ने जीमता ने लेन पी जाएगा उठाई ने। थारे इडली सांभर बणी है तो कोई, मारी हेवा बणी है, खावा दे। जेठाणी साहब, मैं तो कोनी कियो इन्होंने के थाली माथू खावता हालो, ये तो खुद ही उठा वियोड़ा इस था, मैं तो बुलावण आई हूँ। बाई जी, थे वो हेवा रो वाटको लेन आन पधार रिया था। अरे भाभी, मैं तो यूं ही ऊभी हुई, कटे कोनी जाऊँ, कट जाऊँ, जीम ने जाऊँ। लो बाई जी, फटाफट जीमो, पछे मारे इडली सांभर बणियोड़ा है, इडली बारी काढ़े ने आ गई, ठंडी होगी, थोने जोवतो ही टाइम लाग गयो, हैं घरो फरगी मैं तो। अबे इडली सांभर कटे घालूं? लो बाई जी, थोरो पाणी ला दियो न लो थे जीमो, आ हेवो हेंग भेळी हो जाई, पछे चिपक जाई, बढ़िया कोनी लागेला, ठंडी वियो पछे हेवा रो हवाद थोड़ी लागे। हाँ। खा रही हूँ, खा रही हूँ। देखो भाभी, इडली बनाई तो चोखो कीधो, पर पहले ही तीन ही भाभी मने चोखा चोखा जीमण बना जिमा दिया ने, अबे हेवा लेने ऊभी हूँ, एक खाणी है, ने पछे इडली सांभर कन पेट में घालूं, मारो तो पेट ही पो फूटी। थे इडली तो रख दो, मैं शाम रा समके ने खा लूं। थे पहले बैठो ने वो खाओ, पछे इडली री बात करजो। भाभी, हेवो तो घणी हवाद बणी है। लो भाभी, मैं तो सळू करने आऊं। पूरी तो करो। हाँ, हाँ, खाऊं, खाऊं। जण फटाफट हालो, इडली सांभर खा लो। लो, हेवो तो खा ली। अबे तो मारे पेट में नामी की जगह कोनी। भाभी, मारे तो पाणी कोनी पीणो, पाणी कठे घालूं मैं? अब मैं थोड़ी देर अठी मौसम माथे आडी वेऊं। अबे मऊं तो एक पोंडो ही आखो पासो नी धरीजे। तो जणे बाई जी, मैं इडली सांभर अठी ला दूं, थे अठे मौसम माथे हुता हुता ही खा लीजो। अरे भाभी, मैं शाम रा समके ने खा लेऊं, अबे थे मने और खवाण दिया हो, तो आज तो थारी नणंद बाई ठाणे पहुंच जाएला, पछे नवे दन घरे कराइन बेवोला। वा जणे, समके ने खा लीजो, थोने ईज खाणी है। हाँ, हाँ भाभी, मैं रात रा समके ने खा लूं, घणी वसी तो कल हवार थी मैं इडली खा लूं, बाकी अबे मऊं कोनी खावीजे। आ जणे मैं जाऊं। तो बाई जी, मैं ही टाबरों ने लेने आऊं स्कूल। हाँ। ए भैया, हाय कोनी मावे रिया। आज तो बीतीजी जड़ी बीतीजी। ए हेंग भाभी लार पड़ी। बढ़िया कीधो आ नैनकी भाभी तो मान गई। होंज रा इडली भी खाओ। अबे इडली घी वेती तो अबे मारो तो हा निकल जातो। के तो काले हेंग दिन भूखी मरी ने आज ओ किकण पासी अबे वो तो खा तो गी हूँ। अब मऊं तो कोई लुटीजे ही कोनी रियो। आगो पाछो ही कोनी होईजे रियो। काई कोनी जावे पेट में, तीरी घणी लागी री है, करूँ काई? थे काई देखो, मारे में तो हुई जड़ी हुई है। के तो ये पांच ही भाभियां कोई पाणी रो ही कोनी पूछ्यो, अन के एड़ा चोखा चोखा जीमण जिमाया के अबे तो नणंद बाई सा रे कदी जीमण रो मन ईज कोनी करेला। अबे थे वीडियो लाइक कर दो फटाफट, ने अबे इनो आगलो पार्ट वेरे चावो तो पछे कमेंट कर दो। ने वीडियो पसंद आ रियो है तो लाइक करनो बिल्कुल मत भूलजो। मारे अबे हा कोनी मावे रियो, घणो बोलीज कोनी रियो है। चैनल सब्सक्राइब कर दीजो। काढ़ी।